यार है कि एक ही कसना ये उन्होंने भी कसम खानी है। ਵੇਖੀ ਯਾਰ ਅੱਗੇ ਜਿਹੜੀ ਖਾਲੀ ਜਗ੍ਹਾ ਉਹਨਾਂ ਜਾਣਦੇ ਹੀ ਨਹੀਂ ਤੇ ਚੂੜੀ ਖਰਾਬ ਹੋ ਜਾਣੀ। ਇੱਕ ਪਾਸਾ ਪਾੜਿਆ ਹੋਇਆ ਸੀ। इधर भी वैसे हो सकता है। इतना शीशे वाला पंप होना चाहिए, पता नहीं चाड़ है कि नहीं चाड़ है। तेरे यार ने फड़ के रखी तो पंप दे पैर नु फड़ फुल स्पीड ना ओ फुल कर पंप दे छोड़ दी इधर खोल लो यार, आगे बुलाओ ना। काम पे तेले ना दे पहला दे बनिया चुका लगा थोड़ा पैसा सही है नहीं लग गया ਉਹ ਸਾਡੇ ਵਾਲਾ ਵੀ ਮਾਰਦਾ ਸੀ, ਇਹਦੀ ਪੈਪ ਫੜਿਆ ਹੋਇਆ ਸੀ। ਉਹ ਮੈਂ ਕੀ ਜਾਂਦਾ ਉਹ ਹਾਲ ਪੜਾ ਕੇ ਉਹਦਾ ਵੀ ਨਹੀਂ ਉਹ ਤਾਂ ਨਾ ਗਹਿਰਾਈ ਜ਼ਿਆਦਾ ਕਰ ਗਿਆ। ਕੋਈ ਗੱਲ ਨਹੀਂ, ਹਰ ਵਾਰੀ ਚੁੱਕੇਗਾ चुकेगा ही यार नहीं है उनको पैर ना करनी नहीं तो चक्की देंगे ना बाहर खाली लगभग काटे यार क्या बात है यार काट ले सारा सारा काट हां सारा निकल निकल गया बंद करो आने का तो करो, चल पा दो करे छोड़ दो यार चुकेगा यार बैठमान होना है मैं वीकेंड आ करो वो तो थाले लाग गए बंद कर दे अब तो गाली हुन बंद ही रहने दो ਇਹਨੂੰ ਵੀ ਬਾਹਰ ਕਰਨਾ ਖਲੋਤਾ ਰਹਿੰਦੇ ਨੇ ਥੋੜੀ ਦੇਰ ਉਹਦੀ ਖੁੱਤਾ ਰਹਿੰਦਾ ਕਿ ਵਾਪਸੀ ਕਿੰਨਾ ਕੁ ਵੈਕਮ ਵੇਲਾ ਕਰਦਾ ਕਿੰਨਾ ਨਹੀਂ 2-3 ਮਿੰਟ ਤੋਂ ਬਾਅਦ ਚਲਾਓ ਕਿਉਂਕਿ ਉੱਥੇ ਇਦਾਂ ਚੱਲਦੇ ਨੇ ਰੰਗ ਜਿੱਦਾਂ ਇਹ ਖਾਰਜ ਹੋਣਾ ਉਹਦੀ ਬੰਦ ਉੱਥੇ ਸਭ ਇਦਾਂ ਚੱਲਦੇ ਨੇ। ਹਾਂ ਕਦੀ ਕਦੀ ਇਦਾਂ ਹੀ ਚੱਲਦੇ ਨੇ ਬਸ ਇੰਨੇ ਕਿ मोटर ना चल जाए अल्लाह यार अल्लाह सही होने होंगी यार नहीं ऐप खोल लो उधर थल्ले वाली खोल ये हो जी हाड़ है ना ऐसे पानी डाल दिया है ये ਉਹਦੇ ਤੋਂ ਬਗੈਰ ਗਲੈਂਡ ਤੋਂ ਪ੍ਰੈਸ਼ਰ ਗਲੈਂਡ ਨਾ ਸੋਚ ਕੀ ਬਣਨਾ।